आई सभे नमस्कार और प्रणाम। हम कामनी भास्कर हम एक खातिर लाइव आइल बानी कि हमनी के एगो नया चैनल बाटे जेकर नाम बा अंगारा म्यूजिक। तो अंगारा म्यूजिक के रउआ सभे लाइक करी और कमेंट करी और ओकरा साथे साथे रउआ सभे मिल के शेयर भी करी। ऐसे कि अंगारा म्यूजिक के चैनल पे एक से बढ़ के एक नया नया गाना रउआ सबके देखे के मिली और सुने के मिली। रउआ सभे लाइक करी और साथे साथे ई कहे के बा हम कि पागल बा प्यार में, पागल बा प्यार में, हमरा इंतजार में हर घड़ी उ तो जागल रहेला। कबो सोना कबो जानू कहेला, कबो सोना कबो जानू कहेला, कबो सोना कबो जानू कहेला, तो कबो सोना कबो जानू कहेला। चलिए भैया नमस्कार। ऐसा ही रुआ सबे ए चैनल के अंगारा म्यूजिक के रुआ सबे सब्सक्राइब जरूर करें। देहाती ऑफिशियल हटे, एकरा के रुआ सबे मिल के आगे बढ़ाई, सब्सक्राइब करी, लाइक करी और साथे साथे कमेंट करी। और फिर हम बहुत सुंदर रुआ सबके बीच अपना आवाज़ में रुआ सबके माने पसंदीदा बहुत अच्छा गाना और माने साथे साथे हम भी बानी अपना आवाज़ में बहुत अच्छा रहो। सब प्यार दें तो हम अपन गाना अपना आवाज़ में रहो सबके सामने जरूर हम पेश करें। जी नमस्कार प्रणाम। हम कामनी भास्कर, नमस्कार।